प्रिय लोक माने मो ना देव एवं देव मानंगर देव प्रभु जीशु ख्रीष्ट विषय चर्चा करि थाए। ईश्वर विद्यमान कि एते मंद मध्यरे ईश्वर कौन अछंती? जदि ईश्वर अछंती ताले से निजको देखांती काहे के नहीं? Well, that's an interesting one. Let's talk on this topic. प्रिय भाई भौणी माने ए प्रकार अनेक गुड़ाए प्रश्न आम प्रत्येक दिन शुणा पाई था कि ईश्वर विद्यमान नहांती, ईश्वर अस्तित्व नाही। मात्र मु आपण माननको सम्मुख रे आज 7 गोटी कारण प्रस्तुत करबा पाई चाहू अछि जहा प्रमाणित करे कि ईश्वर अछंती। प्रथम कारण द कॉस्मोलॉजिकल आर्गुमेंट माने जेतेबेला आमे विश्व ब्रह्मांड को देखि थाउ आमे जानी पारे थाउ कि ए विश्व ब्रह्मांड र एक बिगिनिंग अछि, एक आरंभ अछि। कारण समय, स्पेस एवं मैटर ए तीन गुड़ाए जिनिसर आरंभ अछि एवं एही जदि सृष्टिर आरंभ अछि माने आरंभ करितबा सृष्टिकर्ता मध्ये निश्चय थिबे। बिना सृष्टिकर्ता रे कोनोसी सृष्टि संभव नुहे। जदि आज मु कहिबे आपण मानक सामने रे जेमिति बिग बैंग थ्योरी कहता है कि ए मोबाइलटा ए माइकटा राइट ऑटोमेटिक आपे आपे ए संसार रे आसीगला ताहा आपण कोन विश्वास करिवे कि ना? कारण यह संभव नुहे। बिना सृष्टिकर्ता रे कोनोसी सृष्टि संभव नुहे। जदि सृष्टि अछि तमने सृष्टिकर्ता मध्ये अछंती। बिना सृष्टिकर्ता रे कोनोसी सृष्टि संभव नुहे। द्वितीय आर्गुमेंट डिजाइनर एंड द डिजाइन। जदि आमे ए विश्व ब्रह्मांड को देखु एक प्रकार डिजाइन रे तैयारी करा जायछि, सृष्टि करा जायछि। जो प्रकार डिजाइन रे सृष्टि करा जायछि आमे जदि देखिबा ए ग्रह गुडा को देखिबा सूर्य चंद्र नक्षत्र प्रत्येक ग्रह निज निज स्थान रे एक उपयुक्त दूरता एक उपयुक्त स्थिति रो अछि जो द्वारा कि समग्र विश्व एवं ब्रह्मांड बहुत सुचारू रूपे परिचालित होइता। नॉट ओनली दैट एही पृथ्वी जीवनर बंचिबा पाए एक अनुकूल परिवेश सृष्टि करि अछि। There must be a intelligent designer who has the intelligence जे कि बुद्धिमान एवं से बुद्धिमान ईश्वर ए सृष्टि को उत्तम एवं सुचारू रूपे सृष्टि करिसंती जो द्वारा कि सब किछि अति उत्तम रूप रे परिचालित हि आसुछि। तृतीय आर्गुमेंट होछि मोरल लॉ माने नैतिक नियम। ए संसार रे प्रत्येक मनुष्य जेकोसी देशर होना कहीं जेकोसी धर्मर होना कहीं जेकोसी जातिर होना कहीं जेकोसी संप्रदायर होना कहीं जेकोसी जियोग्राफीर होना कहीं प्रत्येक व्यक्ति भल कण एवं मंद कण जानी पारती। कारण ईश्वर समस्त एक नैतिकता देकी समस्त एक नैतिकता देकी सृष्टि करिसंती एवं से नैतिकता आधार रे प्रत्येक व्यक्ति भल एवं मंद मध्य पार्थक्य जानी पारती। एवं जदि नैतिकता आधार रे प्रत्येक व्यक्ति भल मंद जानी पारती माने एक नैतिक नियम अछि एवं जदि नैतिक नियम अछि ताहेले निश्चित रूप रे नैतिक नियम प्रदानकारी थिबे। इफ देयर इज अ moral law there must be a moral lawgiver, because if there is no moral lawgiver then there is no moral law, if there is no moral law then there is no good and evil। जदि moral lawgiver नाहंती ताहेले moral law मध्ये नाही। जदि moral law नाही माने भलो एवं मंद बोली कोनोसी जिनिस ए संसार नाही। चतुर्थ कारण सेंस ऑफ गॉड ईश्वर चेतना। ए पृथ्वीर प्रत्येक व्यक्ति हृदय रे एक ईश्वर चेतना रही अछि। प्रत्येक व्यक्ति हृदय रे एक ईश्वर चेतना रही अछि ताकि एही कथा को प्रमाणित करे कि ईश्वर अछंती। एवं पंचम कारण द हिस्टोरिकल रीजन ऐतिहासिक कारण। आमे जेतेबेले बाइबल रो ईश्वर को विषय देखि थाउ बाइबल रो अनेक गुडाय घटना अनेक गुडाय चरित्र अनेक गुडाय ऐतिहासिक घटना विषय जेतेबेले आमे देखि थाउ ईश्वर जिहुदी लोक माननको विगत अनेक वर्ष हजार हजार वर्ष धरी अनेक गुडाय साम्राज्य अनेक गुडाय राजा अनेक गुडाय लोक माननको रु अनेक गुडाय शत्रुनको हस्तरु सुरक्षा देई आसु अछंती। एवं सेही सबु घटना गुड़िक केवल आम बाइबल रे ही नहीं बरम अनेक गुड़िए इतिहास रे देखी पाई था।
ଯେମିତିକି ମିଶରର ଇତିହାସ ଦେଖିବାକୁ ପାଇଥାଉ, ଆସାରିଆ ଇତିହାସ ଦେଖିବାକୁ ପାଇଥାଉ, ବାବିଲୋନିଆ ଇତିହାସ ଦେଖିବାକୁ ପାଇଥାଉ, ପାରସ୍ୟ ଇତିହାସ ଦେଖିବାକୁ ପାଇଥାଉ, ଗ୍ରୀକ୍ ଇତିହାସ ଦେଖିବାକୁ ପାଇଥାଉ, ରୋମିଓ ଇତିହାସରେ ଦେଖିବାକୁ ପାଇଥାଉ। ଏସବୁ ଇତିହାସ ଈଶ୍ୱରଙ୍କର ଉପସ୍ଥିତି ଏବଂ ବିଦ୍ୟମାନ ହେବାର ପ୍ରମାଣ ଦେଇଥାଏ। ଏବଂ ଷଷ୍ଠ କାରଣ ହେଉଛି ବାଇବେଲ। ଈଶ୍ୱରଙ୍କ ବିଷୟରେ ବାଇବେଲ ଅନେକ ବିଷୟ କହିଥାଏ। ଈଶ୍ୱରଙ୍କ ଚରିତ୍ର, ସ୍ୱଭାବ, ସେ କିପରି, ତାଙ୍କ ନାଁ କ'ଣ, ଏସବୁ ବିଷୟରେ ବାଇବେଲ କହିଥାଏ। ଯଦି ଆମେ ବାଇବେଲ ଦେଖିବା ଆମେ ଜାଣିପାରିବା କି ଦେର୍ ଇଜ୍ ଏ ଗଡ୍, ବିକଜ ଆଦି ପୁସ୍ତକ 1:1 ଲେଖାଯାଏ, ଇନ୍ ଦ ବିଗିନିଂ ଗଡ୍ କ୍ରିଏଟେଡ୍, ଆଦ୍ୟରେ ଈଶ୍ୱର ବୋଲି ଲେଖାଯାଇଅଛି। ଏବଂ ସେଇଠୁ ଆମେ ଜାଣିପାରିବା କି ଦେର୍ ଇଜ୍ ଏ ଗଡ୍। ଏବଂ ସପ୍ତମ କାରଣ ହେଉଛି ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟ ସ୍ୱୟଂ ନିଜେ। ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟ ଈଶ୍ୱର, ସେ ଅଦୃଶ୍ୟ ଈଶ୍ୱର ଯାହାଙ୍କୁ ଏ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କେହି ମଧ୍ୟ ଦେଖିନଥିଲେ, କେବଳ ଉପାସନା କରୁଥିଲେ ଯହୁଦୀ ଲୋକମାନେ, ଇସ୍ରାଏଲ ଲୋକମାନେ। ସେଇ ଈଶ୍ୱର ମାନବ ଜାତିର ପାପ ନିମନ୍ତେ, ମାନବ ଜାତିକୁ ନିଜ ପାପରୁ ପରିତ୍ରାଣ ଦେବା ପାଇଁ ସେ ଈଶ୍ୱର ଏହି ପୃଥିବୀରେ ମଣିଷ ରୂପ ଧାରଣ କରି ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ନାଁରେ ଜନ୍ମଗ୍ରହଣ କଲେ। ଏବଂ ଆମେ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ଦାବି, ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ପବିତ୍ରତା, ତାଙ୍କର ଜନ୍ମ, ତାଙ୍କର ଜୀବନ, ତାଙ୍କର ମୃତ୍ୟୁ ଏବଂ ପୁନରୁତ୍ଥାନ ଏବଂ ତାଙ୍କର ପ୍ରତ୍ୟେକ କାର୍ଯ୍ୟକୁ ଯେତେବେଳେ ଦେଖୁଁ, ଏହା ପ୍ରମାଣିତ ହୋଇଥାଏ କି ଯୀଶୁ ହିଁ ଈଶ୍ୱର, ମାନେ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ଦ୍ୱାରା ଈଶ୍ୱର ନିଜକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ପରଫେକ୍ଟଲି ସିଦ୍ଧତା ରୂପରେ ପ୍ରକାଶିତ କରିଛନ୍ତି। ବିକଜ ଜିଜସ୍ ଇଜ୍ ଦ perfect revelation and the perfect image of God. ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟ ହେଉଛନ୍ତି ଈଶ୍ୱରଙ୍କର perfect revelation, ପ୍ରକାଶନ। ଆମେ କ'ଣ ଦେଖିବାକୁ ପାଇଲୁ? ଯଦି ସୃଷ୍ଟି ଅଛି ମାନେ ସୃଷ୍ଟିକର୍ତ୍ତା ମଧ୍ୟ ଅଛନ୍ତି, କାରଣ ବିନା ସୃଷ୍ଟିକର୍ତ୍ତାରେ କୌଣସି ସୃଷ୍ଟି ସମ୍ଭବ ନୁହେଁ। ଆମେ ଯଦି କହିବା କି ଆମେ ବିଶ୍ୱାସ କରୁ ସେଥିପାଇଁ ଈଶ୍ୱର ଅଛନ୍ତି, ତାହା ଭୁଲ ହେବ। କାରଣ ଈଶ୍ୱର ସ୍ୱୟଂ ବିଦ୍ୟମାନ। ଆମର ବିଶ୍ୱାସ କରିବାରେ କିମ୍ବା ନ କରିବାରେ କିଛି ପ୍ରଭେଦ ଆଣିନଥାଏ। ଯଦି ଜଣେ ଅନ୍ଧ ବ୍ୟକ୍ତି କହିବ କି ସୂର୍ଯ୍ୟ ନାହିଁ, କ'ଣ ସେଟା ସତ୍ୟ ହେବ? ନା, ସେ ଅନ୍ଧ ବ୍ୟକ୍ତିର କହିବାରେ କିମ୍ବା ନ କହିବାରେ ଏହି ସତ୍ୟ ଅଲ୍ଟର ହୋଇନଥାଏ କି କୌଣସି ସୂର୍ଯ୍ୟ ନାହିଁ। ପବିତ୍ର ବାଇବେଲ ଗୀତ ସଂହିତା 19:1 ଲେଖାଯାଏ, ଆକାଶ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ମହିମା ଓ ଗୌରବ ବର୍ଣ୍ଣନା କରେ। ଆକାଶ ତାଙ୍କର ହସ୍ତ ନିର୍ମିତ ସମସ୍ତ ଉତ୍ତମ ବସ୍ତୁର ବର୍ଣ୍ଣନା କରେ। ଏବଂ ରୋମିଓ 1:20 ଏ ପ୍ରକାର ଲେଖାଯାଏ, ତାହାଙ୍କର ଅନନ୍ତ ଶକ୍ତି ଓ ପରମେଶ୍ୱରତ୍ୱ ତାହାଙ୍କୁ ପରମେଶ୍ୱର ବୋଲି ପ୍ରମାଣିତ କରୁଥିବା ସମସ୍ତ କଥା ଜଗତର ସୃଷ୍ଟିର ଆରମ୍ଭରୁ ସେଗୁଡ଼ିକ ଲୋକମାନଙ୍କୁ ବୁଝିବା ପାଇଁ ସହଜ କରାଯାଇଅଛି। ଏଗୁଡ଼ିକ ପରମେଶ୍ୱର ସୃଷ୍ଟି କରିଥିବା ବସ୍ତୁଗୁଡ଼ିକରୁ ସ୍ପଷ୍ଟ ହୋଇଥାଏ। ଏହି ସୃଷ୍ଟି ଏହି ବିଷୟର ପ୍ରମାଣ ଦେଇଥାଏ କି ଦେର୍ ଇଜ୍ ଏ ଗଡ୍, କି ଈଶ୍ୱର ଅଛନ୍ତି, ଈଶ୍ୱର ବିଦ୍ୟମାନ ଅଟନ୍ତି, ଈଶ୍ୱରଙ୍କର ଅସ୍ତିତ୍ୱ ଅଛି। এই ভিডিওକୁ ସେୟାର କରନ୍ତୁ, ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ କରନ୍ତୁ। ଗଡ୍ ବ୍ଲେସ୍ ୟୁ।